हरदी राम जी के लागे आगे के भागे हरदी राम जी के लागे आजू सुहाग के भागे हरदी राम जी के लागे आगे के भागे हरदी राम जी के लागे। ई गाना ऐसे गा देता नहीं कि कोनो यूट्यूबर भाई ई नानू कही कि कोनो कलाकार होती कि मैं कलाकार आज महारथी आइले बड़े कौन गाना सुनो चढ़ाओ तो हबी बात सारे ही गीत पर व्यूअर मिले जीवन चढ़ाओ लोग भाई। अरे आजू सुहाग के भागे हरदी राम जी के लागे आगे के भागे हरदी राम जी के लागे आजू सुहाग के भागे हरदी राम जी के लागे आगे के भागे हरदी राम जी के लागे राम जी के लागे हो राम जी के लागे राम जी के लागे हो राम जी के लागे आजू सुहाग के भागे हरदी राम जी के लागे आगे के भागे हरदी राम जी के लागे आजू सुहाग के भागे हरदी राम जी के लागे आगे के भागे हरदी राम जी के लागे। आजू सुहाग आजू सत्येंद्र भैया ये आग्रह करब कि बड़ा सुंदर आयोजन बा अरौरा चलते हमनी के आइल बानी जा हमनी के चलते मैं आदमी आइल बड़े तो होने से बेसी ढेर भीड़ ही जागा तो जे खड़ा बा वो जो बैठ जाई तो ठीके लगी ना तो मंच पर ढेर भीड़ कमो बुझाता और 10-20 आदमी आ जाए तो और मंच सज जाई। हाँ क्या करी बोली मंगल मूरत बा सुनर बा मुहूर्त कितना शोभे सूरत खूब सूरत अरे मम्मी लगाव से आगे आगे मम्मी लगाव से आगे आगे हरदी राम जी के लागे मम्मी लगाव से आगे आगे हरदी राम जी के लागे में गोलई हो मजा तो बाद में का होई जानल जाई कौन कौन दो डार्क कलर के कपड़ा आइल बा जकरे से लव कइलू ओकरे से परेशानी बा जकरे से लव कइलू ये कि लिलुआ हबड़ा में जब हमारा गोली लग रहा है हाथ में बैंडेज रहे तो हमारे के रियल जूस पियावत रहे रियल जूस आ कहे कि अरे बाप ओ घरी हम घरे रही 4 साल ना 2 साल सुन लो तब बोले के दे मौका ए मनोज भैया चंदन के सुन ले कहानी धर्मेंद्र भैया तू सुन लो शत्रुघ्न भैया इहे लड़की रहे लिलुआ हबड़ा में पहला बार मिलल रियल जूस पियावे और घरी 2 साल बेड रेस्ट में रही तो मैं खोआ हॉर्लिक्स का खा के मोटाई रही पहला बार जब मिला तो कहने कि अरे बाप रे बाप अब कितना क्यूट है आज ही है ए सनमी करम तहरो लागे खानदानी सनमी करम तहरो लागे खानदानी आजू सुहाग
कही ना भैया कही तो कही ये छेदिए बजन तड़े छेदिए वो छेदिए कहाँ बोला बोला तू बोला ना छोड़ा इंजॉय होता बोल बाद में बताई भी छेदी पे के अभी पहले बताओ ना बोला तो लजा जी तू गाना अरे कि तह पियर नियर भइल ताना तह पियर पियर भइल मनवा मन मन भीतर से भी हंसता मनवा लागे तो बड़ी अनुरागे हर राम जी के लागे आज पूरा 24 परिवार में आई बनी जा बड़ी खुशी बा आ सभे के देखतनी कि कुल भगना चौबे कि कुल परिवार हो लगावे पारा पारी सोनू संग दिल आइल हमरो बारी गुलू चंदन के भाग आज जागे गुलू चंदन के भाग आज जागे हरदी राम जी के लागे आज सुहाग के भागे हरदी राम जी के लागे आज सुहाग के भागे हरदी राम जी के लागे आज सुहाग के भागे हरदी राम जी के लागे आज सुहाग